भैया, ये टंडन परिवार में भैया तो डीजे बाजा लगा लगा के सुंदर नाचत गावत रहिन हवय। वो समय जब बाबा जन्म लेके आइस ना, भगत तो कहा, वो गिरहा टोरा तेला कहाथे, डोकरा ला। काफा चौक में आए हन, वो गोठिन गंथन की तो दुकान में गेन, बस अब फिर भाग के मैं निकल। काफा चौक की बस दीदी। सोमवार की है। 13 के रहे हम। अंशिना के बहुत बड़े फोड़ा पड़े रहे भाई। मैं के कहाँ कम नहीं पड़े, बहुत सोए रहे थे हम मुझसे नहीं। कोन मेर तो हमर राशि हो। चीला बनावत तेकर। तो चीला बनावत हे तेकर वीडियो बनावत हे। चीला के वीडियो। हाँ। बना दे भाई। वो तो डीजे ला धर के डोकरी डोकरा नाचिस ते मन बने। बढ़िया तो देवर नील। नाचा नहीं लागे। सुन ना, घी में सब यही दिन डाल के, यही दिन। हाँ, ये बढ़िया बनी। हाँ, हाँ, हाँ। घी बोल तो डाल देले पहले। ये तो चिपक के साले ही पूरा। घी। घी फोड़ा था। देख, देख तो फोड़ भैया, देख। अरे महान दुनिया चालू ही कार्यक्रम तब से बिल्कुल लेबे तो एंट्री। तो चालू होवत से लेके सब तक लेबो जी। कारेसरम बढ़िया चौक होइस जी, वहाँ के एक ठो गीत रिकॉर्डिंग करे हैं। सुनाबे तो। सही बात है, दोस्त का घर होते नहीं आते, शोभा नहीं आती, कैसे देख, मैं बोली। काफा चौक में आए हैं, लोग गोठिन गंथन की तो दुकान में गेन, बस अब फिर भाग के मैं निकल। काफा चौक में। नारायण। काफा चौक में, मैं काफा चौक में जगह तो सीधा ही है नानी। आधा पारा। हाँ? बम्बर तैयार है ना? ये बम्बर के का नियम हे गा? बता ना। अंदर में करवा दो, देखिए, बढ़िया, सुरक्षित, बढ़िया। हैं? नहीं, नहीं, ठीक है। 1 किलो पार कर देगा। 2 मिनट, 2 मिनट। बाहर पर जो। मतलब नहीं। हाँ। कम बना। सही गुल्ली भर भर दे सब। निकालना तो हो गया। कहाँ का है? ये पाँच ठन खड़े हो गए। तो नहीं, वो बना नहीं। बोले, मटन। वो अंदर कर दे, पर छोटा नहीं पा। अगल बगल भी सुन लो। दे में, दे में। अब नहीं लगा, ये दे रहा है, ये पागल हो गया। रख दे बेटा, नहीं लगा। आए, सेम टू सेम ना, पूरे सकल में हमारे काकी ना, मोरे सन पढ़े हो। हाँ। मेरे वजह से लगा। खत्म हो गई। तभे कहा था, एकदम फेस टू फेस ना, ना, एकदम नहीं लगत कि लगी से। तो सकल है ना? एकदम जब कोई पढ़े से कि हैं? मैं नहीं पढ़ा था। ये काम है। ये खरा मैं जानत हँव कर भाई ना, मोर सन पढ़े। सेम टू सेम एकदम परफेक्ट डुप्लीकेट। वो जानत हँव। तो गुहा घर में नहीं रहता? हाँ, हाँ। गुहा घर में? हाँ, हाँ, मैं जान रहा। वो जानत हँव। हाँ, हाँ। ये तो आते घूमे घूमे। काहे तोर भाई मोर सन पढ़े हे, दूसर सब्जेक्ट लेके। जानत हँव। वो पढ़ा रहे हैं, थोड़ा कम पढ़ के। चीनी नहीं दे, चीनी। चीनी। कहाँ लिखने भी? चीनी कामा है पिंटू? कामा है चीनी? वो तो आई। आई खोल के देखी, सबके मिल के नहीं है। यही दार हो जाही, यही दार हो जाही, दे में कटे। हाँ, अंदर में तेन हरे का? एक ठो प्लेट ले मंगा। आ, ले आ। ले, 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 ले। एक ठो प्लेट देवा। देख तो कोई। ये प्लेट बंद। धनिया थोड़ा कच्चा करत ना नहीं? हाँ। ठीक है? हाँ। पटकुल किलो के लपेट दे। ऐसे नरम हो जाए, सब जात रही। हाथ से आम। घर तक अपन जगह में छिड़के, और इनके परिवार हो तो पूछ के छिड़के पर घर। ठीक है, सही है। नहीं, ये अपन घर में। अपन हम पर दुआरी, दुआर का। हाँ, दुआरी तक अपन निकालबे, हाँ। कीचड़ निकालबे। हाँ, निकालबे, हाँ। हाँ, ठीक है। ऐसे छिड़के खत्म, हाँ। ठीक है। भैया मत बोलिए। उतने में के घर ला दे देवन। हाँ, सबके घर में। एक किचन में ला चालू कर देना। घूम के दरवाजा लगा दे। ठीक से नहीं मिल रहा है, बंद हो गई सब मेडिकल में ना भाई। अब वो तीर ला, इसे धर ले, इसे तीर ला। बड़े महू लंग दे दरवाजा तक ला भगाबे। दे दे, दे दे। हाँ। ए, योगेश, शक्कर भेज तो दू मुठा थोड़ा। तो मेरे के छेदा देता सो के एक ठन बेटा। दे। ओ पार मत जा। चल, अभी चल। हर देना था है। ए छोटू। पास के तकार गिरे है। खुशी में गिरे हैं। दिन भर तो बने रहे हैं। बारंबार बोलबे तब भी। लेके गिर गए खुशी में हम लोग। गोड़ा टूट जाती, चाकू कूद गया। हो गया। वो बाँच गे मुंडी, नहीं तो छरिया जाती जोकर। पड़ेगा, हो दो। नहीं, पूरा हो गया। हो गया। चल। ले लो, मैं खा लूँ। तो संग में आए होही ते भाग। पंडित मन के फोटो खींचत हँव बेटा, देख तो। बाप बेटा सेल्फी ले लो। हैं? बाप बेटी। हमन तो रोज लेते रहिथन। बेटी दू झन गुड़िया गुड़िया। भगवान ला जानथव का? आप मन ह? भगवान ला, भगवान ला। दर्री, दर्री के। दर्री के। भगवान दे। ए, दे मर गे तेला का, दर्री काहे दे? कौन है? ए, भगत। ओ, काय जानी? भगत तो कहा वो गिरहा टोरा तेला कहा थी डोकरा ला। वो तो मर गे हे, मुलहा टोरा। हाव, हाव, मर गे हे। भगत ला कहा थे। जान डरे। लुढ़ुर, लुढ़ुर। हाव, हाव। हमारे बड़े नोनी के गिरहा टोरे हुई है। एतवारी नहीं होता, चलता का सकते? मर गे हे वो। खत्म हो गया। कब के मर गे? चकरवा वाले नहीं कहे? हाँ, तो कब के मर गे? हाँ, खत्म हो गया। 3-4 साल हो गए। अब तुमन ला इनविटेशन कार्ड दिही तब पता चलही। अरे, एक बात है तो मैं आज जा ओकर चेला मन तको नहीं पता, हमर गाँव में बड़ झन ओकर चेला ह। अबे हा, हमर घर आवत रही, तैसे समय में से हमर मास्टर के सीधे घोरी से समय में से आए चेला। 3-4 बजे ला। काहे नहीं आया? हाँ, तो लोग अब तुरंत शाम का आवा, सुबह आवा, शाम के चल देवा, तब बताए के मौका नहीं मिलत रही। और दुख के समय में आवत रही, तो कहाँ दुनिया में कोई तोरे चकरवा के तो वहाँ गए हैं, आइयो दिन चौका में गए ना, पौसरी, दूसरा पौसरी में। हम उहे गे रहे ना, मतलब, चौका में का था, 10 गात रोज नहीं, महिला का तो इस बाहर हम बड़ी सेवा। हाँ। 8:06 में की गाड़ी निकाले हैं। स्कूटी ले बंद, अंदर करवा। अंदर करना था। सुनिए। अभी ओकर लड़के लड़का हे, का करे, आवा का? एहे को का मामा तको मार के संग। मोला मतलब। हाँ। ओत गे रहिस ना खात खावे में तो। काम चलत हवय थोड़ा सा। ते भाटो हर नहीं जाना। जाने तो हम हो, तो मैं तोर बड़े सुहास किसने जाने? वही जो बस। इससे पटिया तक नहीं आया, मेरा फरिया का सर। जल्दी, जल्दी धर ले भैया। कोन दिन तो आराम से रहिथे। एक काम करे कर रे। सुअर के पाट में रख दे, करते कर पटिया के रख दे, कर पटिया पर। अरे, लटपट चार पई पहिरे हे ना। अरे, चार कर हुए ना। चार पई। तो अच्छो नहीं कपड़ा। तो दू दू तीन तीन ठा होही ना भैया, तुहर मन जगह? हाँ, वो है, लेकिन जल्दबाजी नहीं लागे। नहीं, हमेशा जल्दबाजी रहिथे। पंडित आदमी मन ला हमेशा रहिथे गा। नहीं, पंडित नहीं, उंडित मन ला। अब काम के प्रति उत्सुकता रहना बहुत जरूरी भी है गा। चल, हो गई सब। हाँ, उठाओ ना। हाँ, तो उठाओ। उठावा, कलश उठावा। वो बन जाए, बन जाए, नहीं लगे, बन जाए। ए, ले चल। ले ना, रखा, खिसका दे, चल। एक झन उठा ला, भज के। पैर उठा, खड़ा हो, धरो ना। उठा ले, ऊपर रखना। घर वाले को कौन घर वाले उठा घर वाला कौन है? अम्मा ल दे, अम्मा ल, अम्मा। दोनों झन धर ला, कोई बात नहीं है। कोई बात नहीं है, सब झन धर जाओ। अब सब झन धर ला। भाभी? खड़े रहो एक। चलाओ। एक झन बोलवा ला, पाँच झन। सुनीता, आना वो। सुनीता। बोल दे गुरु घासीदास बाबा की। हे सतनाम। हे गुरु घासीदास बाबा, आज हमन अपन घर मा नाम के ठन आपको बारंबार नमस्कार, नमस्कार। हे सतनाम, हे सतनाम, हमर घर मा, हमर शरीर मा कोई प्रकार के विघ्न बाधा आय होही, दूर करबे, सद्बुद्धि, सद्ज्ञान देबे। बोल दे गुरु घासीदास बाबा की। हाँ, ये चौका दिन कैसे कहावत है, बतावा घर वाले मन। काबर कहावत है, कुछ कारण? कुछ कारण नहीं है, दे सुख मा अपन कमाई। खुशी से? खुशी से। हाँ, अब बदना थोड़े बदले है। वो बदले छोगे ना। थोड़ा हाथ जोड़ के खड़ा हो जाओ, धरी ले मत, बलवा ले नोनी ला। जो कौन के हाथे ला बलवा ले के ना। आरती बला ले। नहीं, ओला नहीं दे, मना करे हवे ना। सुना नहीं, दूरिहा में खड़े ही नहीं है, खड़े कोई दिक्कत नहीं है। आ जा, लइका धर के आ जा, तब कोई दिक्कत नहीं है। तो दैसे खड़ा होल के भाभी? अदे पर सामने खड़ा हो जाए ना, कोई दिक्कत नहीं है। हाथे हाथ धर ले, कोई दिक्कत नहीं। आ जा बिटिया। ओकर यहाँ के सो गए है, नहीं हो? ओ, सो गए हैं। अरे चल ठीक है, तहीं के है सुनो, ये चौका दिन करावो गई के? हाँ, तो वही सुमरन कर लेते हैं, सुमरे तेल ला, आज ये सब वही सतगुरु तुम्हार जो मन में सोचे और पूरा करिस हे, है ना, ओकर से ये सतनाम करन चौका ती होवत है, वही सुमरन कर ले। हे सतपुरुष पिता, ये सतनाम करन चौका ती जो सोचे रहे आज मन में, वो आज ये पूरा करत अपन भवन में, हमारे घर में कोई प्रकार के विघ्न बाधा हो दूर करबे, सद्बुद्धि सद्ज्ञान देबे, दूर करबे, सर्वे सिद्ध करबे, सब काम मन इच्छा पूरा करबे, स्तुति कर ले। जो मैं बोला उसमें से बोल देता, नहीं बोल सकता। अरे तोर अंतर मन में तो सोचे रहे तो इसलिए जैसे आज वही जगह, वही जगह तक भज ले बस। पंडित कहाँ थे, तैसने बोल देना। ले बोला देगा। हाँ। हाँ। सुमर ले आँख बंद करके थोड़ा सा जो नमन कर रहे हो, ओतके बेर, जतके बेर तोला तकलीफ होइस होही, ओतके बेर ते सुमरेच ना, वही शब्द ला अब ये गोहरा ले, है ना, वही ले दे, सतनाम रन चौका पे पूजा करा था बाबा, इसे कि ना सुमरन कर ले। बोले घासीदास बाबा की। चलो, तुमन कलश ला रखा है, तुम रखा बीचों बीच। हाँ, तो वो सामने बैठ के एक झन रख देवा ना। एक झन रख देवा। चावल पर, चावल पर, चावल पर। एक झन रख देवा, चावल पर। उधर पंडित है, मुँह करके रख। हाँ, बस। चलो, घुमा दे, रख के देखा, घुमा दे। हाँ, भज लो तुम। चल भाई, घुमा थोड़ा सा। हाँ, वो सामने बाबा कलश के सामने, कलश के सामने का दिया दे, वो भजन दे ले ले। तुमन ला भजन दे थोड़ा सा, ओकर बाद आ जाबे। अउ 11 रुपया वो कलश के, बंगला पान तेमा रखना है, अउ 11 रुपया वो आरती बर लावा, अउ 51 रुपया वो कलश बर। 51 रुपया कलश बर, अउ 11 रुपया वो आरती वाला में डाल दो। हाँ, भज ले, दूरिहा ले भज ले। वो निकाले का भैया, निकाल तो सामान ले, चल। ठीक है। तेला भरो ही तो उठा। अब नहीं लगे, अब 10 मिनट के अंदर। और अमृत उठा ले थोड़ा। उबरा करके भजवा दे। नहीं लगे, उबरा करे नहीं, सीधे गिरा दे, भरो। ऐसे करके भजवा ले। इसने सोझे बिना धरे धरे गिरा, बिना गिराए से वो, ऐसे भज के सोझे जमीन में कहीं लेटा दे, बस धरे धरे, कोई दिक्कत नहीं। आराम से। हाँ, वैसे, वैसे। वैसे गिरा दे बस, हाँ। जय सत। तो बस आटा में चंदन लगा दे भाई। चंदन, चंदन। ओकर महतारी एक एक लगा दे, दोनों जन लगा दे। नहीं, एक भर में लगा देना। अरे फोन काट यार, बाजा मास्टर ला बला ले अब ते, हैं? सेटिंग करही माइक ला। अब का कथे, एकर नाम निकलवाबे। अच्छा, नाम लिखवाबो इसका? हाँ। ले न, बता दी। बता देबो, बता देबो। कतका दिन होय हे तेला बता दे, कोन दिन होय तेला बता दे। हाँ। है ना? हाँ। 11 रुपये लेहूँ। संडे के दिन 3 बज के 28 मिनट में। 18 है। और तारीख के तारीख है? अभी संडे का आएगा? 12 तारीख के है। संडे चल के रहता हूँ। सोमवार के है। 13 के रहे हम। अब संडे चल ठीक। आओ। चल भैया, हमारे ये वो श्राद्ध हो गए। उधर मिला, वो वीडियो रिकॉर्डिंग हो। एंड्रॉइड मोबाइल है ना तुम्हारे जगह? मोबाइल उही में मारे भी चाहिए। हाँ, तो तुम सबो के मोबाइल में मैं भेजहूँ भाई। पीढ़ा है का पीढ़ा? अच्छा बात है, मस्त रात में वीडियो बनावे। एला मत भेजबे भाई। गाना बजने चलही, चलना भेजबे। गाना तो तुम्हार रिकॉर्डिंग करने करना है जी। कार घबराथो तुमन ह। तो कुर्सी तो लाना बे। पंखा चल भी नहीं। पंखा कहाँ पावर कम करे। सोमवार के है। 13 के रहे हम। अब संडे गुरु हमारे परमात्मा, भाई संत हमारे, रोम रोम पर पोहि रहे, भाई जस माखन पर घी। रागी भाई, ये टंडन परिवार में भैया सुंदर फूल खिले हवय। हाँ जी। उसी प्रकार में भैया ये टंडन के घर में बाबा जी प्रकट हो गया है। प्रकट हो गया है। तो एक दिन बीते, दो दिन बीते, बीते चार दिन बीते, पाँच दिन जब बीतन लागे, तब छठी निमंत्रण दे। छठी निमंत्रण दे दी। सुंदर छठी के निमंत्रण दे दीस कथे गुरुजी। ऐसे? हाँ। तो पाँच रोज बीत छठी आवा, संग पहुना ला गोरू चाय पिलावा। कतेक चाय ल पिया छठी के भाई? छठी में चाय पिले कहात हव गा। ऐसे? मैं कहा था पियावा कहा था, का कहा था? तो सुंदर भैया, ये टंडन परिवार में भैया तो डीजे बाजा लगा लगा के सुंदर नाचत गावत रहिन हवय। वो समय जब बाबा जन्म लेके आइस गुरु हमारे परमात्मा, भाई संत हमारे, रोम रोम पर पोहि रहे, भाई जस माखन पर घी। रागी भाई, ये टंडन परिवार में भैया सुंदर फूल खिले हवय। हाँ जी। उसी प्रकार में भैया ये टंडन के घर में बाबा जी प्रकट हो गया है। प्रकट हो गया है। तो एक दिन बीते, दो दिन बीते, बीते चार दिन बीते, पाँच दिन जब बीतन लागे, तब छठी निमंत्रण दे। छठी निमंत्रण दे दी। सुंदर छठी के निमंत्रण दे दीस कथे गुरुजी। ऐसे? हाँ। तो पाँच रोज बीत छठी आवा, संग पहुना ला गोरू चाय पिलावा। कतेक चाय ल पिया छठी के भाई? छठी में चाय पिले कहात हव गा। ऐसे? मैं कहा था पियावा कहा था, का कहा था? तो सुंदर भैया, ये टंडन परिवार में भैया तो डीजे बाजा लगा लगा के सुंदर नाचत गावत बाबा जन्म लेके आइस ना,